जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल जो खुशी जुड़ा में। संगवारी हो, कैसे आप सब? बने बने हो? आशा करत हूँ कि आप मन सब बने हो, स्वस्थ और मस्त हो। हमन जो सब स्वस्थ और मस्त हन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पिछला व्लॉग में पता चल गए, मतलब मैं तो नहीं बताऊँ, लेकिन कोई कोई सब्सक्राइबर मन ला पता रहिसे कि हमर एंगेजमेंट एनिवर्सरी है, इसे करके। तो आज हरे, कल, वो तो वो दिन कल की वीडियो रहिसे है ना, मतलब एक दिन पहले के, तो वह एनिवर्सरी वाला दिन डला है वीडियो हा, तो आज हरे, है ना? तो मैं सोच रही चलो आज एनिवर्सरी के दिन हरे, तो कोई का करो का करो, बहुत सोचे हूँ, बहुत माइंड में दिमाग लड़ा हूँ, तब सोचे हूँ कुछ स्पेशल करा जाए ऐसे, ठीक है। तो मैं सोचा चल मोर एनिवर्सरी वाला जो लुक है ओला रिक्रिएट करे जाए ऐसे करके, मतलब फिर से जो एनिवर्सरी वाला है ना उसी टाइप का तैयार हो जाए ऐसे करके। देखो बहुत लेट हो गया है मोला वीडियो शूट करे में, मोर बेटी काफी सोवत भी रहिसे, बहुत लेट से सोइस हे, तो अभी वो सो गई है, तो मैं चलो वीडियो शूट करूँ ऐसे करके। तो चलो आगे बढ़थन वीडियो में, वीडियो में पूरा बने रहू और वीडियो को लाइक कर दो, कमेंट कर दो और शेयर कर दो और नवा हो तो मन फटाफट से सब्सक्राइब कर दो, ठीक है। तो चलो तैयारी करथन लुक क्रिएट करे बर सगाई वाला दिन। और आज आप मन ला मोर सगाई के साड़ी देखे बर घलोक मिल जाए पूरा, ठीक है। संगवारी हो, लग गयो मैं अपन तैयारी में, मतलब साड़ी के लुक क्रिएट कर, सॉरी साड़ी नहीं, मतलब मोर सगाई के पूरा लुक क्रिएट करने वाला रहूँ। जैसे मैं सगाई के दिन तैयार हूँ वैसने सेम टू सेम। तो ओकर बर तैयारी करत हूँ, मोर चूड़ी, सगाई के चूड़ी मन ला, जो भी वो दिन जो जो पहने रहे ज्वेलरी सब ला निकालत रहे हूँ मैं हा। तो चूड़ी निकाले हूँ और कंगन मन ला निकाले हूँ और ज्वेलरी निकाले हूँ। मोर मांग टीका मिलत नहीं रहिसे, उही ला एकर खोजत रहे हूँ बहुत, कदे कदे रख डर मिलत नहीं रहिसे। तो फिर अंगूठी निकाले हूँ, सबसे इम्पोर्टेंट सगाई के अंगूठी, ओकर बिना तो मोर लुक अधूरा हो जइसे, त अंगूठी निकाले हूँ। और चूड़ी जो है मोर पास अलग वाला रहिसे, मतलब वो चूड़ी तो खत्म हो गए, मतलब वो टूट गए और पूरा मतलब नहीं है वो वाला सेट हा। तो कंगन मन बस ला उच ला पहने रहे हूँ, बाकी चूड़ी ला जो है दूसरा अपन से लाल कत्था कलर के सेट कर रहे हूँ। जो भी रहिस मोर पास, लाल भी खत्म हो गए, लाल भी थोड़ा सा बचे रहिस चूड़ी हा, तो मैं कत्था रहिस तो कत्था ले दिखावत रहे हूँ आप मन ला। तो चलो बने रहो आप मन। संगवारी हो, तो ये रहे मोर सगाई के साड़ी। तो चलो एला फटाक से मैं ह पहन के आता हूँ, ठीक है। संगवारी हो, तो ये तैयार होके आ गयो मैं हा। और ये साड़ी तो वही हरे, बट ब्लाउज जो है मैं दूसरा गोल्डन ब्लाउज में पहनता हूँ ये साड़ी ला, काबर के एकर जो ब्लाउज है वो मोर में फिट नहीं होए। ओ समय थोड़ा ढीला होत रहिस तो नहीं पहने रहे हूँ सगाई के दिन। अब बाद में अब एकदम फिटिंग हो, एकदम कड़ा, मतलब कि जगह भी नहीं खोले, तो एकर सेती मैं गोल्डन में पहनता हूँ। तो चलो अब मैं हा मेकअप करूँ, और मेकअप करे के बारी है, है ना, साड़ी तो पहन रहे हो, तो एकर आगे मैं हा अपन एदे थोथना ला सजाए बर। और एकर मोर बेटू ह देखो, कर हरकत, सो के उठ गए संगवारी हो, 1 घंटा में सो के उठ गए हा। और मैं चाहत रहे हूँ कि सो के मत उठे कहिके, लंबा सोए कहिके, लेकिन 1 घंटा में सो के उठ गए। और लाइट जलत रहिसे, एकर वजह से दोबारा सोइस भी नहीं है। और अभी एकर आवाज़ आत होही आप मन ला, तो एकर अभी मोर गोदी में है एकर जैसे। तो मैं हा अपन पूरा मेकअप ला करत हूँ। वैसे मैं अपन मेकअप वाला मेकअप ट्यूटोरियल व्लॉग भी बना चुके हूँ, तो आप मन जाके जरूर देख लो एक बार चैनल में विजिट करके, है ना। मैं कैसे तैयार होत हूँ, हाँ, आप पता चल जही। तो चलो बने रहो आप मन हा, मैं पूरा तैयार होए बाद मिलता हूँ। तो संगवारी हो, मैं तैयार हो गया हूँ, मतलब मेकअप हो चुके है। तो चलो मैं पूरा तैयार होके आता हूँ, काबर कि मोर पास समय बिल्कुल भी नहीं है। मतलब 4:30 बज चुके हैं, तो मुझे जल्दी फटाफट से वीडियो शूट करना है, फोटो शूट करना है। तो मैं तुरंत तैयार होके दिखाता हूँ आप मन ला पूरा, ठीक है? चलो, ठीक है। तो लो संगवारी हो, आ गे पूरा तैयार होके, मोर फुल लुक। मैं सगाई के दिन डिट्टो अइसने दिखत रहे होंगो, अइसने तैयार हो रहे होंगो। ये देखो, खुश से तैयार हो रहे होंगे दिन पूरा। तो चलो देख लो ये, और ये मोर सगाई के ज्वेलरी हरे, और सगाई के चूड़ी पहने हूँ मैं हा, मतलब फुल उसमें पूरा ये करे हूँ, सगाई का अंगूठी भी पहने हूँ, ताकि थोड़ा सा मेमोरी के लिए हो गए। बस कमी है मोर फुल लुक में, का चीज़ की कमी है आप मन बताओ कमेंट में, मतलब का चीज़ की कमी है, ठीक है। चलो तो चलथन अब फोटो और रील बनाए बर, है नी? अब का बोलना है हम, हाँ, वीडियो ला लाइक कर दो, कमेंट कर दो और शेयर कर दो, और नवा हो तो फटाफट से सब्सक्राइब करो, अब तक सब्सक्राइब नहीं करे ते मन हा, ठीक है। ताकि मैं इतना मेहनत करे हूँ, मैं 2 घंटा से वीडियो बनात हूँ, मतलब लेकिन नहीं कहूँ 3 बजे के वीडियो में है। नहीं, सॉरी, 3 बजे, हाँ, लइका सुता के भिड़े हूँ, वही 5 बजने वाला है। तो चलो, ठीक है, चलो, ठीक है। संगवारी हो, तो तैयार होके मैं आ गे हूँ छत में, फोटो अउ वीडियो बनाहूँ ऐसे करके, पर काम रहिस हे। देखो, कपड़ा मन पूरा पड़े रहिस हे, तो पहले कपड़ा मन ला मैं फोल्ड कर लूँ, काबर कि कपड़ा मन पूरा बैकग्राउंड में आवत रहिस, तो अच्छा भी दिखत रहिस हे। तो ये देखो संगवारी हो, हमन तैयार हो, बस काम बूता भी करथन, खाली वीडियो बस नहीं बनावन, है ना। बट तो चलो बने रहो, ऐसे मत बोले करो, बुरा लगथे। कोई भी हो। तो तैयार होके मैं छत में आए हूँ, रील वीडियो शूट सब कर रहे हूँ। मैं ट्राइपॉड मोर रखा है, देख सकत हो। अउ मोर वीडियो बहुत सारा ला, मोर देवर भी बनाइस हे, अउ मोर दहू बनाइस हे, अउ फोटो वोटो सब खींचिस। लइका मन कपड़ा वपड़ा सुखाइस तो सब निकाल रहे हूँ। ये दे, मोड़ के रखे हूँ, पानी गिरही, ताने धर के भागहूँ इसे कि पहले मोड़ के रख रहे हूँ। कैसे रिया? कहाँ गे रिया? अउ रिया घलो आज तैयार है संगवारी हो, देख सकत हो। वहाँ चीला बनावत रिया है। चीला के, ये दे, ना, नहीं रिया। तो चीला तो एकदम कड़ा है, आओ दे। अउ रिया घलो कहाँ गे रहे थे? हाँ, बंजारी गे रहे हो। बंजारी गे रहे? हाँ। काकर संग? मौसा से। तब मोला काबर नहीं बता दे? तब महू सोचे रहे आज महू कहीं घूमे जाहूँ इसे संगवारी हो, लेकिन ना, मौसम के देखते हुए कैंसिल कर देंव। त एक कहात बंजारी की, त महू सोचे रहे बंजारी जाहूँ इसे की के, लेकिन भुला गेंव तहन। मतलब जिहाँ जाए सोचे रहे, वहाँ कैंसिल होइस तहन फिर मोर माइंड से निकल गे। चलो, मतलब फुल लुक दिखा नहीं रहे ना, है ना, मतलब बैक से इसे तो अभी दिखावत हूँ, हैं। तो ये देखो संगवारी हो यार, मोर फुल लुक बैक से देखो। अब मोर ये लुक में का चीज की कमी है, कमेंट में जरूर बताओ। मतलब मैं पूरा सगाई वाला लुक ला क्रिएट करे हूँ, जेठू लोग आ गए। अउ छवि कहाँ गे? छवि है नीचे। वाह, वो ह नीचे गिरता है, ऊपर आ। बाय। जेठू मन आज काम लेस ना बेटू। मैं कौन हरव? मैं कौन हूँ? कौन हरव मैं? ए, दादा, देखो, चिन्हत नहीं है मोला। कौन हरव मैं, हाँ? कौन हरव बाबू? कौन हरव? नहीं? नहीं जानस? नहीं चिन्हस? नहीं? बता ना। ए, दादा, ऐसे नहीं चिन्हत। संगवारी हो, वीडियो बनाते तो फिर देखो कि मोर ननद ह जो है घर आवत हे, यानी कि डिलीवरी होए ओकर बाद देखो आथे मइके वइसने। तो फिर महू आ गए हूँ थोड़ा से वीडियो बनाए बर। ए दे, जो बेटू के हे ओकर welcome होने वाला है, तो नानी मामी मन धर के, मतलब नानी मन ह, मैं चाची अउ बड़ी माँ मन ह धर के आरती थाली धर के खड़े हे। अउ ये आगे मोर ननद आरती देवत हे अपन बेटी अउ नतनी ला, अउ दीदी मन भी हे, सब झन हे। ए दे मोर ननद ह। मौसी बन हस, कैसे लागत हे? अब्बड़, अब्बड़, अब्बड़ खुशी हे बे। आरती करे के बाद संगवारी हो, ए दे बेबी में टीका लगाथे, मोर ननद के घलोक सब झन ह। अउ मोर बड़ी माँ ह बेटू के पाँव परिस हे, मैं अभी वीडियो में नोटिस करे हूँ, ये देखो लक्ष्मी हरे ऐसा करके। ननद ह आगे अपन मौसी बने खुशी, खुशी मिठाई। हाँ। का धर के? ये देखो मिठाई। जान के मैं काबर तैयार हूँ। कैसे? हाँ। ये सही है, लगा ले अंदाजा भाई। Welcome होत हे, ग्रैंड welcome. दिखत नहीं है वो। चलो। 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 संगवारी हो, तो एकरा में सब झन के दीदी, बड़ी माँ, सब झन आए रहिस हे, मन गाँव ला रहिस हे, तो उनके आशीर्वाद लेवत रहे हूँ मैं, मोर ननद के, मोर नवा जो भांची आहे ओकर। तो मैं एकर वीडियो सेकंड पार्ट में डालहूँ, फुल वीडियो, जो गोद वोद में उठाओ, तो मैं अभी अइसने आए रहे छत तरफ से, तो वो ज़्यादा वीडियो नहीं बनाहूँ मैं, हाँ। तो ओकर सेकंड पार्ट में दिखाहूँ आप मन ला। अउ एकर मोर ननद ह कुछ बोलत हे संगवारी हो, सुन लो आप मन। 1000 बार आवे, 100 बार आवे, कैसे क्या, गिनती नहीं आवे। गिनती नहीं आवे। मिलबो संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। ये वीडियो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, धन्यवाद।